साथियों, जिस समय गोपीचंद ने अलख जगाई तो चंद्रावल ने भेजा कि जा करके देख, कोई साधु महात्मा, कोई शिव का पुजारी, कोई गुरु का पुजारी आज गेट पर खड़ा हुआ है, उसको जाकर के भिक्षा घाल दो। वो बांदी आई भिक्षा लेकर के, लेकिन बांदी से गोपीचंद कहने लगते हैं कि एक मेरी माँ जाई बहन है चंद्रावल, उसको भेज दे, मैं उसी के हाथ से भिक्षा लेकर के जाऊंगा। बांदी कहने लगी, रे बाबा जी, तेरे जैसा बाबा जी उसका भाई नहीं है, उसका भाई तो राजा गोपीचंद है। जिस समय वो आता है अपनी बहन से मिलने के लिए, मोहर असरफी दान करता हुआ चला आता है, और तू झोली उठा करके अपने कंधे पर धर, बाबा जी के भेष में तू अपने आप को चंद्रावल का भाई बता रहा है। मुझे तेरी ये बातें झूठी लग रही है। लेकिन बांदी को विश्वास दिलाया गोपीचंद ने कि मैं वही गोपीचंद हूं जो कभी राजा बन करके अपनी बहन से मिलने के लिए आया करता था। अब मैं बाबा जी हो चुका हूं, अब मैं संत बन चुका हूं। मेरी माँ जाई बहन को एक बार भेज दे, मैं उसी के हाथ से भिक्षा लेकर के जाना चाहता हूं। तो बांदी ने जाकर के चंद्रावल को बताया कि आज दरवाजे के ऊपर जो तुझे जानी पहचानी आवाज महसूस हो रही थी, वो किसी और की नहीं, आज तेरा माँ जाया भाई गोपीचंद बाबा जी बन करके आया हुआ है। उसको जाकर के भिक्षा घाल दे, वो तेरे हाथ से भिक्षा लेकर के जाना चाहता है। चंद्रावल को यकीन नहीं हुआ कि मेरा भाई और बाबा जी। हाँ, तेरा भाई आज बाबा जी के भेष में गेट पर, द्वार पर खड़ा हुआ है। चंद्रावल आती है, लेकिन जब माँ जाए भाई गोपीचंद को बाबा जी के भेष में खड़े हुए देखा तो रो पड़ी। दौड़कर अपने भाई गोपीचंद की कौली भर ली, आंखों में आंसू भर आए और रोती हुई एक बात के द्वारा पूछने लगती है कि भैया, आखिर ऐसी क्या बात हो गई जो तूने राजपाट, ये दुनिया भर के सब चीज छोड़ करके बाबा जी का भेष बना लिया? किस तरह से पूछती है, सुनेंगे इस रागनी के माध्यम से। कौली भर चंद्रावल रोई, हो मेरे सुन गोपीचंद बीर रे, क्यों राज छोड़ के मेरे भैया होया रे फकीर। हो क्यों राज छोड़ के हो मेरे भैया होया रे फकीर। ओ हो। कौली भर चंद्रावल रोई, मेरे सुन गोपीचंद बीर रे, क्यों राज छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर। हो क्यों राज छोड़ के ओ मेरे भैया हुआ रे फकीर। और के भाभी ने बोली मारी, ओ हुआ वो बहन अपने भाई से कहती है कि भाई, ये राजपाट धन दौलत तूने किसके ऊपर छोड़कर साधु का रूप धारण कर लिया? बस एक पीहर में तू ही तो सहारा था, तू ही तो मेरा हिमाती था, और आज तूने भी ये साधु का रूप धारण कर लिया। और दूसरी बात के द्वारा क्या कहती है? हाँ। और किस पे छोड़ी धन और माया, और किस पे ये राजधानी? हो, किस पे ये राजधानी? और किस पे छोड़ी माँ दुखियारी, ओ तन्ने किस पे 16 रानी? हो, तन्ने किस पे 16 रानी? ओ हो। सब तरियां करे चालानी, ओ म्हारी कोड़ बंधावेगी रे। ओ क्यों राज छोड़ के, ओ मेरे भैया होया रे फकीर, हो क्यों राज छोड़ के, ओ मेरे भैया होया रे फकीर। क्या बात है, देखो। याणी उम्र में पिता रे छोड़ के, ओ पीहर में तू ही हिमाती। ओ पीहर में तू ही था हिमाती। और मतलब की यारी असनाई, ओ मतलब के गोती नाती। ओ मतलब के गोती नाती। ओ हो। तेरे बिन मेरा कौन हिमाती। ओ सारी कोड़ उठावे चीर। हो क्यों राज छोड़ के, ओ मेरे भैया हुआ रे फकीर। हो क्यों राज छोड़ के, ओ मेरे भैया बण्या रे फकीर। क्या बात है मास्टर। और राम कला कहे गोपी चंद पे, ओ चढ़ा रंग भगवे बाणे का। ओ चढ़ा रंग भगवे बाणे का। और लखी राम कहे बालकपणे में, मन्ने शौक लग्या गाणे का। ओ मन्ने शौक लग्या गाणे का। ओ हो। रोज रोज थारे ना आणे का। ओ हो लड़ते अमर शरीर। हो क्यों राज छोड़ के, फकीर हो।